केक लाबो का? कोन लही? माँ पापा हा। माँ पापा लही नहीं? त आधा आधा लाथे नहीं? अउ अदिति बर कोन लही? पापा। तें लानबे? हाँ, तो मम्मी पापा ल कबे आई? बता तो। बेंदरा। बेंदरा? कतना बड़ बड़? चार ठन। चार ठन आथे? आथे। अउ के ठन? आथे। चार ठन आथे? अउ कइसे कूदथे? तें मोला कतना रुपया उधारी दे? तोला मैं 3000 दे। 3000 दे हस। नहीं, 2500 उहाँ दे हस। चल। नोनी पायल के। हाँ, 2500 उहाँ दे। नोनी पायल के, ठीक है? 3000 में 500 माइनस कर दो। 500 बची मोर। हाँ, 500 तो बाची। हाँ, जेमे कि फेयर एंड लवली ले हन ते, अउ धागा ले हन ते, 180 रुपया ओकर बाद। 180। हाँ, 500 में 180 काट। 25, 20, 320। हाँ, मोला 320 दे, चल। बोला? हाँ, 320 दे। 320 दे। 250 है। 250। 20, 30, 40, 50। 50, ये हो गई 300। ये नोट फटे। नो, नो। ये नहीं था। फटे तेला भी छोड़ ना, रख ना, तो भी बात नहीं है। 3000 में तू दे दे। 20 रुपये नहीं दे हस ना? 320 दे ना। चिल्हर का नहीं धरो। चल, धर ना, पैसा है ना, चल, चल, ये मोर 320 रुपये हो गए। 3000 दे दे। दे दे। हाँ, पूजा के लिए वो 70 रुपये दे देते हैं, 70 रुपये। हाँ, तो डाना दे दे। नहीं देबे। एमे के ला? एमे के नहीं देबे? हाँ, हाँ, एमे के, अपन में के काबर दूँ? कितना देना है? ये 60 रुपया है। और 10 रुपया? कितने बोले वो में? 60 भी तो एक्स्ट्रा देना है। हाँ, और? हो गया। अब ते 3000 दे रहे नहीं मोला? एकर में 500 वापस करत हन तोला। और 3500 निकाले रहे हूँ। और तो 3500 में नहीं जाना, ये तो 500 बचे। 500 बचे, 500 सामान ले हस, पूजा वाला। अब जो कि तो पहली पर्स मोरी से रहता है। 500 नहीं, 3500 निकाले तो 3000 के हिसाब है कि नहीं? हाँ, तो 500, 3500 के। और सामान का का पैसा के? हाँ, तो वहाँ 2500 के निकाले तो 2000 देवा है ना? हाँ, तो वो मोर पैसा खरीद, तो मोर डंग पर क्लियर हो गया कहा था। हाँ। और मैं तोला का कथे, ए तोर से जो 3000 उधारी मांगे रहे नहीं, हाँ। तेकर 500। माने मैं 3000 दे हूँ। हाँ, उधारी दे हस मोला। एमे के 500 वापस करत। हाँ, 2500 बस बाकी। नहीं दे हूँ तो मोरे पैसा वापस कर। तो नहीं, अब वो फीस पटाए वो पैसा दे, सिलाई पैसा दे। ये पैसा। 750। अबे। फिर वही पैसा मैं तोला दे। तो मोला देता, कैसे कर देता? तो 50 दे। 50 दे, चला। निकाल लिया ला। ये मोर हो गई। और तोर पैसा। यानी कि हाँ, ये मोर कर्जा, 3000 कर्जा ले हूँ। और मैं, ते ले हस, नहीं, ते ले हस कर्जा। हाँ, मैं हाँ, ते ले हस कर्जा। हाँ। अब वो कर्जा में के तो हिसाब पूरा क्लियर कर दो। हाँ। अब ओमे के तो 500 मत छूटे हस कर्जा। हाँ। अब ओमे के ना मैं तो सिलाई सेंटर सीखल जाथे कि 500 दे। ओ, दे दे, 450 दे ना? हाँ, 450 दे। हाँ। अब ते मोर कर्जा ला रहा, He tried it. कैसे कर्जा होथे? मैं तो देत हूँ तो सीखे बर। हाँ, तो अब फीस तेही पटाबे ना का? और कौन दूसरा पटाही का? पूरा लूट के रख देथे, पूरा खदर मचर। बताओ संगवारी हो मन, पूरा लूटा थे, कैसे कैसे हिसाब करवा, समझ मैं सिर्फ 2500 दूँ ना, और 2500 का आधा आधा पाया ला, उतना खरे। तो तोरो बेटी ये नहीं था, आधा आधा नहीं देबे? आधा आधा मत कर, नहीं ना, मैं नहीं दे। ए भाभिया, कर बेटी यस। पापा की। त तोर बाप कुछ सामान ली त मम्मी पापा दोनों कोई आधा आधा ली नहीं? माँ ली का, माँ ली का। अउ ते पापा नहीं ले? काबर नहीं ले पापा हा? मम्मी पापा दोनों आधा आधा लेथे का? हाँ, मम्मी पापा हा, माँ पापा मन आधा आधा लेथे का? बोल ना जी, देख तो वीडियो बनात हस, ते बनात हस ना? देखा, जय जोहार संगवारी हो। कहा तो कहा ना। रेमटी बोता। कहा ना, जय जोहार संगवारी कहा ना। नहीं बनान जाए का वीडियो। अरे हो, मोर बर सामान मोर मम्मी पापा आधा आधा मिल के लेथे का? ए रेमटे, देख गंदी होगे भाव्या, बात नहीं करथे। संगवारी हो, भाव्या रुसा गे हे, एला हमन हा गाँव नहीं लेगन। ओकर नाम से पूछ देना। संगवारी हो का? हाँ, संगवारी हो, संगवारी मन संग गाँव जाबे? पापा संग। ए मुंडी। तोर पापा नहीं लेगे तोला? मैं ले लूँ। नहीं लेगे, अदिति के पापा है ना? मोर पापा है। अउ मैं कोन हरों? माँ, बोले माँ। अउ मोला मारथस ना तेहा? संगवारी हो, इही लड़की ना मारथे मोला। नहीं मारों, माँ कह दे। सॉरी कह दे, कान ला पकड़। झूठ बोलथस? सॉरी कह दे। ले तो जय कह तो, जय। जैसे कर दे, जय कर दे। ले तो हैप्पी बर्थडे कह तो भाभिया। एती देख के कह तो हैप्पी बर्थडे। मुंह बेंदरा का दिखत हे। Happy birthday. हाथी बर्थडे। हाथी बर्थडे नहीं बेटी, हैप्पी बर्थडे। हैप्पी बर्थडे कह दे। हाथी बर्थडे कथे। Happy birthday. हाथी बर्थडे नहीं, हैप्पी बर्थडे। Happy birthday. तो बर्थडे कब आत भाभिया? काली। 5 अप्रैल। 5 अप्रैल। 5 अप्रैल। केक लाबो का? 5 तारीख कह दे। 5 तारीख। 5 तारीख। 5, 5, 5। केक लाबो का? कोन लही? माँ पापा लही नहीं, त आधा आधा लाथे नहीं। अउ अदिति बर कोन लही? पापा। पापा लही? अउ ते नहीं लास? काबर? ते लानबे? हाँ, तो मम्मी पापा ल कबे आई? हाँ, अदिति छोटे बहिनी बर केक लेबो, अइसे कहिके? हाँ। हाँ, अउ मुंह बेंदरा का दिखा, चाय पियस ना? चाय है ते। काबर चाय पिए हस? चुप, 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 चुप। अउ तोस ला खा, सबो ला? चुप, चुप, चुप। झूठ बोलथस? खा हो ना। अउ छत में का थे बता तो। बेंदरा। कतना बड़ बड़? चार ठन आथे। अउ के ठन? चार ठन आथे। अउ कइसे कूदथे? अच्छे से। अउ शेर कइसे नरियाथे? अउ भाभिया कइसे रोथे? अउ अदिति कइसे रोथे? का होगे? बिलाई कइसे नरियाथे देखा तो। कांटा गड़े हे बेटी? कांटा गड़े हे? ए दई, खेत गे रेहेस? खेत गे रेहेस? कदे का कांटा गड़े हे ददा। बिलाई कइसे नरियाथे बेटी? हाँ, बड़े जन कांटा गड़े हे भाभिया ला। निकालबो का बेटी? हाँ। बेंदरा मुंह भाभिया कइसे दिखत हे? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत है आज फिर नया ब्लॉग के साथ। तो बने रहो ब्लॉग में। अभी ब्लॉग के शुरुआत करत हूँ मैं। हाँ, के बजे टाइम दिखाओ एती, 4 बज गे। शाम के 4 बज गे, तो ब्लॉग के शूटिंग हो संगवारी हो। ए दे भाभी आए मस्ती करे बर। ये बैठे हैं सिलाई में, पैसा धर के देखो संगवारी हो, ते पैसा, पैसा, पैसा। पैसा, पैसा, पैसा बोलता है, पैसा। नकली नोट हरे, अंदर हो जाबे देख के। ना भाभिया? ले जय जोहार बोल तो बेटी। जय जोहार संगवारी हो। संगवारी हो। कहाँ बेटी? जेन मन हमर वीडियो में पहली बार आए हो, ते चैनल ला सब्सक्राइब करके जाहू और वीडियो ला लाइक करू, कमेंट करू, शेयर करू। संगवारी हो, आप मन हमर वीडियो देखथो जरूर, लेकिन कमेंट नहीं करो, जल्दी से जल्दी सब्सक्राइब नहीं करो, और का बोलथे, शेयर भी नहीं करो। तो संगवारी हो, हमू मन ला सपोर्ट करो, जल्दी से जल्दी हमर चैनल ला सब्सक्राइब करो। करो। आज के ब्लॉग भाभिया के नाम। भाभिया के नाम। दे ताली। दे ताली, दे ताली, दे ताली। संगवारी हो, तो आज के ब्लॉग इतना ही। मिलथन बहुत जल्द नया ब्लॉग के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।